तो ओरे सारू विनंती करू छू की जेन शास्त्र कच छो, शास्त्र चार वेद, 18 पुराण, संत काई केरे छ, वंदूर शब्देर माई ताकद छ, अन हम काई बकरे छा। ओर सारू मनक्यान काईतरी सोच विचार करताणीन बोलणू लाग। संत केरे, नाम कीर्तन साधल पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। पाप पुण्य करून जन्म घेतो प्राणी, नरदेह येऊनी तो हानी केला। की जेने करताणी जे नाम छ, गुरुरो मंत्र छ। तुका म्हणे भेटेल केव्हा, अंधारात लाविला दिवा। की एरे माईती जेन कुंडलिनी शक्ती कच, म्हणजे तमार नाभी स्थानेर माई। ओत जे आकार, मकार, उकार, अर्ध मातृका। शाबास। कारण ये जीवेर घटना रचना तयार करच। वन पाच बेटा छच। कारण का पाच मंत्र केवाड र। परंतु वन पाच बेटा छच धर्म जेन, पंडुराजान कैरवेन 101 छच। ये शास्त्रेन को खोटो पाडतो आहे। भिया दर्शक सामळ, सामळन ल, सामळन ल, सामळ थोडासेक। तमने पत्तन जर बोलेर वे तो म हेट उतर जाऊ छू। सामळन लो। तो जे शास्त्र छ अन वनच प्रचिती तीन छ। शास्त्र प्रचिती, आत्म प्रचिती आणि गुरु प्रचिती। आणि तिन्हीर मेळ करताणीन, एका दोघाचा नाही खेळ, म्हणून संतांनी जमविला मेळ। मेळ। तो साधू वलटे टंगे भिया, ये ज्ञाने सारू, परंतु ज्ञानेर पत्तो लागो कोनी। कोनी। तो वरे करता आपण काही जर बोलते भिया तो राजा दशरथेन तीन बीर छच। ई रामायण केरो छ, आपण कोनी केरे। आणि ई केरो छ की भाव तिन्ही बीर छेनी न दशरथ राजा पेटेती रेगो। पण तू हानू करनी मधुकरजी महाराज एकांदी तो हेपडन वता हमेन। कहा, कारण कहा की आ संत केरे, शब्द केरे, काई बकरो छी तू मने मा ओसो। तोन आसो जेन मुख दियो सुमरन को और सुनने को दिया कान, तिरने को लियांती लीनता तो डूबने को अभिमान। अभिमान। करताणीन भिया, ये जीवनेरे माई ये बेटे जो कोणेन आपण वेंडे कोनी समजायंदुन की बा हमार कुई तरी रात गमारे छ करताणीन। ओरे करता संत केरे छ, शेन पोसेवाळी माता धरती छ, पा सुंदर मानव मूर्ती छ। शेन पोसेवाळी माता धरती छ, पा मधुकरेरच भजन आवच। हा, हा, हा। सुंदर, सुंदर मूर्ती। हा। कहा? ठीक छ, ठीक छ, ठीक छ। 104 के दू छू म। पण मार वात सांभळ, एवढी सांभळ। ए भिया, एवढी सांभळ, एवढी सांभळ। तोन अतरा रामायण महाभारत कळच, वात सांभळ। सेवादास महाराजेन बेटा कतरा छ? का? का आपणो इतिहास, आपणो देख नी। का? हमनेन भीमान एर मालम छ, राजा दशरथ एर मालम छ। हमनेन फक्त अतरा कोनी केतो, अरे सेवा भाया ब्रह्मचारी भाव वायाच कोनी किदो। नी महाराज, सेवादास महाराज वायाच कोनी किदो। वन चार भाई छ, कतरा? चार। चारच कोनी, आजी पाच छ। पाच भाई छ वो। जेर नाम सेवा, हापा, बदु, भाणा अन पुरा। पछ ये चार भाई छे काही सेवादास महाराज वायाच कोनी किदो। अन चार भाई वाया किदे। पण चार भाईर आपणेन को भेन एकांदीर नाम। का आपणो इतिहास आपणेन मालम छेनी। पछ आपणेन 101 कोनी, 103 भी है। हम तोन हाव केदा छा नी बापू, पण तू कच बेस नी। तार मनेती पछ करताणीन हमार मधुकरजी महाराज को हवाला सुंदर असे शब्देर माई की भा नाम जेन कच अन एवढी जो कोण मराठीर अन एक गोरमाटीर रकलागोनो नाम लिदी। वेंडो वो नाम छेचा मधुकरजी महाराज। वो नामेती कोनी, नामेती देह तरच, नामेती जीव उदरताणी जावच। शाबास। येर खाणू जीवेरो खाणू जो छ की नाम। अन वो नामेर खाणू रेशिवाई ये जीवेन तरणोक पाय छेनी। करताणीन मागील जन्माच्या शेवटी जे लारेर जन्मेर माई पुण्य आय वे करताणीन याडी बापेर पेट तम हम जन्म लिदे छा। शाबास। आणि जन्म लेर बाद की एक दन मनके आयची, आयची वसो जायवाळो छी। शाबास। फक्त काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की, के लागो। सेन नाम लेणो। नाम लेणु रे भवसागर तर जाणो। नाम लेणु रे भिया। हा। हा, मीराबाई नाम लीदी, झेरेर प्याला पचा लीदी। ए भाई रे। ए कृष्ण गोपाल केताणी न जीव उदार लीदी, नाम लेणु रे। नाम लेणु रे जीवेरो उदार। हाव। कारण कोई तरी एक नाम लेणु लागच भगवानेर। शाबास। मीराबाई नाम लीदी। भगवान गोपाल कृष्णेर नाम लेन जीवेन उद्धार कर लीदी। जो आपणेर जे मंत्र छ, गुरुरो मंत्र छ, कानेम जना जावच, हा बा। वोन वंदनीय महाराज को। हा। तुका म्हणे भेटेल केव्हा अंधारात लाविला दिवा। शाबास। पछ ये माई तार कुंडलिनी शक्ती कत छ, ये उन्मनी कत छ। हा। ये शरीरेर माई। हा। ये से तोन दिकाळच वो वजाळेती। हा। जेन ऊ गुरुरो वजाळो छ, अन वो वजाळो जत्ताणी ये शरीरेर माई पडतो कोनी, वत्ताणी हमनेन उन्मनी काई छ ई कळेवाळ छेनी, चार वाचा काई छ ई कळेवाळ छेनी, परा पश्यंती मध्यमा वैखरी, जेन चार वेद कच ये सुद्धा पण कळेवाळ छेनी, ऋग्वेद, सामवेद, विदुर्वेद, अथर्ववेद। अन जे वाचा छ, अन वाचा, परावाचा, परावाचा कत? नाभिस्थानेर माई। पछ बोलारोच कुण, बोलरेचो कतेती, ई वाचा निकळरीच कतेती? हा बा। ई जर वतातो विय, तो नाम वतावच अन वो नाम म्हणजे गुरुरो मंत्र। शाबास। अन येरे पेक्षा वेगळो विय, तो बापू तम गुरु, म तमार चेला, चेला। तम बाप, म तमार बेटा, येरे पेक्षा मन जास्ती काही कळेवाळो छेनी। करताणीन केरो जत्रा संत केगेच, ओतरा कमी बोलेरो, पण व्यवस्थित बोलेरो। कारण का येलेन बेलन बेलेन झाड, म जर किंवा सवार आंबा न आंबली लागी काही रे, आ हा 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 हा, हनु जमेवाळो छेनी। पहिले प्रहरचे स्वप्न सांगतो ऐका तुम्हा खरी। त्या दांडावर लावलं सुपारीचं झाड। हा। अन जेन सखे सुंदरी राजमंदिरी स्वप्न पडले कडून, बाई मी जागी झाली उठून। शाबास। अतरा सभागी छे रे भडा। हा बा। करताणीन नाम भजणू हे जीवे, नाम भजणू रे ही भवसागर। हावो, जेन चार मुद्रा लागेत भेन। हा भाई वा। साधू संत केगे जताने। बोल, बोल। हाव, जेन चार मुद्रा लागे, खेचरी, भोचरी, चाचरी, चराचरी। आणि चार मुद्रा असे छ की ये जीवन उद्धारण ले जावच। पछ कना लगायेर छ बामणेन चार मुद्रा शरीरेर माई? जेन येन सात्विक जीवन बणाताणीन जते ताणी मुद्रार भक्ती हमनेन साध कोनी, ओतरातीच कोनी भागो भिया। आजी संत केरेच की ये जीवने सारू, हा, कोण दिवस येतो कैसा हा कोण जाणतो, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप. करताणीन वो टाइमे सुद्धा नामेर अधिकार छ। अन वो नाम ले सारू साधू संतेन माऊली ज्ञानेश्वर महाराजेन नाम लेर काम पडो, भगवान सेवा भायान हा वा। नाम लेर काम पडो। तो आपण तो ई अज्ञानी जीव छ, पछ येन कोईतरी एखादी मार्गेती ले जाताणीन ये जीवडान उद्धार करेर छ भिया। हा। अन आज नामदान का रकाडे की जेने करताणीन आज राठोड परिवारे पर खूप मोठो दुःख छ अन अतरा भोंगा लगाताणीन भजन का छ। हा। वो टाइमे पियाडीर गर्भेर माई केतो जीवन की म को नाम गाय प्राणी को नाम भूल गयो। हा। हा, जलमता विंटाळ मृत्यू हा विंटाळ, शुद्ध कैसा झाला सांगा मज. सांग. जलमता विंटाळ मृत्यू हा विंटाळ, शुद्ध झाला तो नामे विन. करण आज भजन रकाडे हम की ये जीवडान शुद्ध करेर छ। पछ करताणीन काई आचो बांधो घरेन साधू, कचरो पडो खुणे मार। ए बोल बोल। काई आचो बांधो। साधू कचरो पडो खुणे मार। हाव, काई आचो बांधो घरेन साधू, कचरो पडो खुणे मार। वा, वा, वा। ये माई घर झाडले झुडले आत दोन लाल सापडले। शाबास। जेन ओम आणि सोहम। वा। ये जीवेन उद्धार करेवाळ। ये दी लाभे हमनेन झाडतू झाडतू। पछ आउट हातेर घर झाडला। आहो। प्रेम नामे रामेरो खरेटा लेल। भर आंगणो फेक झोळी मा। पडो खुणे मा। आजो बांधो घरेन। आहा। खुणे मा। हा। काई केरेच? प्रेमनामेर खरेटा लेल। वा, वा। आऊट हातेरो घर झाडल। बोल, बोल। जेन आऊट हाताचा मळा, वरमतील 12 16, हितार्थ त्याने जप मांडिला अमृताच्या वेळा. हा। की आज उघडी जना 15 दिवसाच्या 15 तिथं एक गुणवंता स्त्री पुरुषचा संगम होतो, तो दिवस कोणता? एक चालच आणि एक बंद वच, जेन इडा आणि पिंगळा। हा। सुषुम्ना त्रिवेणी संगमे नाना तीर्थे भ्रमी। जना। हा, वा। बाबू, वो टाइमे पर के हमनेन ऊ घडी जर कळगीनी, तो 1 घटिका 46 पळेरे माई श्वासोश्वास 1600 जप हमनेन शिल्लक कतरा रकाडेर छ अन बार कतरा काडेर छ, ई आतरा पण सुद्धा कळजावच। करताणीन भजन केरोच। आजो बांधो घरेन साधू। पडो खुणे मा। काई आजो बांधो। हा, हा, हा। पडो खुणे मा। हाओ, काम क्रोध मद मात्सर, दंभ अहंकार कचरो छर, विचारेरी लबाणी हाते मा साधू। हा, हा। बांधो घरेन। कचरो पडो खुणे मा। हाओ। जना आपण जे पाच छोरा पाच छोरी के। कारण का, ये लाईकेर माई बेटे कोनी करताणी म होते तीन पात होतो फेर लिदो। भाव, विवेक, वैराग्य आणि बोध। शाबास। कोण को? संत तो धड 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 मोजन वता दिने। पण हमार कन वो लेर ताकत छेनी। हमनेन कुणीतरी मुजोर किती केनी तरी दाब देरच। हा। कुणीतरी काई केताणीन केनी हटा देरच। परंतु संत केमेलेच, प्रत्येक मनक्यान दी जीभ छ। एक बोले सारू छ आणि एक माई जेन पडजीभ केरेच, जेन 17वी केरेच, ऊ कत? कंठ स्थानेर माई। हा बा। अब लिंग स्थाने पर तमार ब्रह्म छ, शाबास। हा। कत? लिंग स्थाने पर। अन वोतेती नाभि स्थाने पर विष्णु छ। अन वोतेती कंठ स्थानेर माई महादेव छ। अन तमार मुखेर माई सरस्वती छ। कारण वोन वाच्या चार के, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी। अन जेन पाचवी वाच्या के अनुर्वाच्या, ऊ म्हणजे संतेर छ। माझी मज झाली अनुर्वाच्या। की जना साधू संत वो वातेती बोलरेच, काम क्रोध मद मात्सर, दंभ अहंकार कचरो छर, विचारेरी लबाणी हाते मा साधू। पडो खुणे मा। आजो बांधो घरेन। हा, हा। हाओ, आऊट हातेर घर झाडल। प्रेमनामेरो खरेटा लेल। झाड आंगणो भर झोळी मा साधू। पडो खुणे मा। काई आजो बांधो घरेन। हा, हा। खुणे मा। ए, इच्छा वासना कल्पना तारी। बोल, बोल। ये दयेन बांधो कररी। हा, हा, हा। हा, ले जान फेक वोई धुणी मा साधू। पडो खुणे मा। काई आजो बांधो घरेन। कचरो पडो खुणे मा। हा, इच्छाई कोई बला छे, वासनाई कोई बला छे। हा, पण हम वोन बला करन लेरेचा। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार, ए भी बला छेनी, पण हम वोन बला करन लेरेचा। काम वासना, जना काम वासना तयार वच मनक्यार, जना संतती तयार वच। शाबास। क्रोध म्हणजे रीस आवच, पच क्रोध कना कडेन आवच? हा। काम, क्रोध, मद, मद म्हणजेच जसो संसारेर माई मिठोपणो छ। हा। मद म्हणजे मंगाळो। हा। अन वसो संसार, कोसल्याच्या परी आत गुंतिला हरी, अन मार्ग नाही निघावया। करताणीन ऊ जर न काढेर विय, ये घरेम देवी ना देवा। खरे देवा भक्ती वजी भाव। मत पाडो वेला बाप याडी मा साधू। हा, हा। काई आजो बांधो घरे मा। कचरो पडो खुणे मा। दुसरेर घर सदारो, का सोतार घर अंधारो। बोल, बोल। देवीचंद गाऊं भजनेमा साधु। पडो खुणेमा। काई आंधो बांधो घरेन। हा, हा। हाव। करतानी साधु संत केरेच की दुसरेर घर सदारेपेक्षा आपणो घर जर सदरगो तो ओरे माई भलाई नामेर छ। करतानीन हमार मधुकरजी महाराज को आबाल भिया रे नामेनी कमाई आप करले, असो नाम छ की जेने करतानी जीवेर उद्धार करच। नामेर माई ई शक्ती छ की दी लोकुन समजान कच, वंदून समजरो न वेतो। अन नजर आते वेतो वो काई आपणे पर नसाब कोनी बेसार रे। हा। आयनी करन केना के तो आपणो काई हलकोपणो हेनी। हा। पण जतरा आपणेन केतो आवच, वतरा केर प्रयत्न करेरो। हमार बापू जना सुंदर आत हुबरेताणीन को की भा, ये वात छ, वंदुर कंती आपणेन मळ जावच। हनु कनाई बी मनक्या ऊ मोटो हच। पण हनु जर केतो ये मनक्या, ए, ऊ छे ऊ, ऊ छे ऊ, तो वो मनक्या नानक्या वच व्हावे ना, ना हुनियाला न। हा। पछ आपण नानक्यापणो लेर छ, आपणेन हत्ती वेन लकडा फोडेर छ, आणि कीडी वेन सक्कर खायर छ। हा। अन ऊ कीडी वेन सक्कर खायर छ करताणीन, आप तम मन बला मेले छो देवीचंद महाराज, वागत तांडा, आयच भा हमार आत भजनेन, पण एवढी संत तो केरे छ की भा, मन नाम छेनी, मन गाम छेनी, मन रंग छेनी, मन रूप छेनी। हा बा। कारण शेवटेर एक टूक केदू तमनेन भजने। छेनी मन नाम, छेनी मन दया, छेनी हात पग, छेनी डोळा ई कान रे। ए वा भाई वा। छेनी मन नाम, छेनी रे मन दया, छेनी हात पग, छेनी डोळा ई। ए, छेनी मन देह, छेनी मन शिर। वा, वा। छेनी वाचा डोळा न कान। हा, हा, हा। छेनी मन नाम, छेनी रे मन दया, छेनी हात पग, छेनी डोळा ई। छेनी मन नाम, छेनी रे मन दया, छेनी हात पग, छेनी। हा, हा। हा। नाही मज नाव, नाही मज रंग, नाही मज रूप। काई वेगो? ठीक छ बापू, आचो, आचो। करताणीन ये दैर माई आज हमारो वालू बापू सेन छोडन चलो गो, पण गो कत भा, छ कत भा। आज ओरो कार्य करे सारू, कारण तम हम सुद्धा वोत जागे पर जायवाळ छा, शाबास। वोतच तमनेन हमनेन मुक्काम रेणो लागेवाळो छ। वा, वा। करताणीन वो बापूरे सारू एक नानकी टूक लुचू ये भजनेन थाम दुसू, कारण काय एर माई ई तमनेन हमनेन गमे देवाळो छेनी। हा, हा। सेन जाणू लागो दूरगाम, मनक्या करन चलो जो नाम रे। वा भाई वा। जाणू लागो रे दूरगाम। पोवरा रो सेवा भाया, पोवरा दिया दो, साई सेना वेदो आये। ए आये ना घणी वेळा वेगी रे। उमरी रो देता भाया, री दिया दो। हा, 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 हा। आये। पोवरा रो राम राया। मंत्र सेना दे दो आये। हा, हा। हुई, हुई सेवान आत पूर्णविराम दुचो आणि से आनंद के साथ बड़े प्रेमेती कार्यक्रम करन लिदे ओर बदल तमार आभार व्यक्त करू छूं आणि मारो कार्यक्रम आत वेगो असो जाहीर करू छूं।